रेगल चौक मुतालबा आहिनि त डिजिटल आदमशुमारी कराए सिंधियुनि खे अक़लियत में तब्दील करण जी हिकिड़ी मनसूबा वफ़ा खे विकिरो करे ॾेई छॾिया आहिनि। असीं सम्झूं था त इहो सिंध जे वसीलनि ते वफ़ाक़ तरफ़ां धाड़ो आहे जेको कंहिं सूरत में सिंधी माण्हू बर्दाश्त न कंदा। ॿिए पासे खुर्शीद शाह जी जोड़ी वई आहे। जमहूरियत पसंद पाकिस्तान जोड़न जी कमज़ोर करण जी मुकमिल पार्टी जो क़ौमी करायो त जेको माण्हू हुजे जर्मन हुजे उहो जेकॾहिं रहे थो डोमिसाइल वरितो वञे उनखे बचाइण जो हिकिड़ो ई रस्तो आहे त असांखे पाण में ॿधी करणु खपे। सिंधियुनि खे बर्बाद करे असांखे सिंधी क़ौम थियणो पवंदो। असांखे पंहिंजो वजूद बचाइणो पवंदो। असांखे पंहिंजो वसीलो बचाइणो पवंदो। असांखे सूबाई ख़ुदमुख्तारी जेकी हक़ीक़ी ख़ुदमुख्तारी आहे उहा हासिल करणी पवंदी। कराची में उहो फैसलो ॾिनो आहे।